हेलो गाइस, राम राम भाई सारा ने, जय श्री श्याम, राधे राधे। कैसे हो आप सब? उम्मीद है सारे बढ़िया होगे और भाई परमात्मा की दया तै हम भी एकदम मस्त स्वस्थ। तो अपने एक और नए व्लॉग में आप सबका हार्दिक स्वागत है। तो भाई वीडियो है या 2 जनवरी की, 2 जनवरी ने था मेरा जन्मदिन, मेरा जन्मदिन आले दिन की वीडियो है या, और टाइम है करीबन 2 बजे का, दोपहर का। तो भाई तो तड़के का बेरा न, दोपहर का बेरा न, सांझ का बेरा न, इतना जाडा पड़ा है। जब तै मैं आई हूँ, 5-4 दिन मन्नै आई नै होए हैं, इतना जाडा पड़ा है भाई। मैं सोचूं थी अच्छा नरा घाम लिकड़ा है, तो आराम तै बैठ के सूट सीमांगे, किते बाहरले घर में हांड के आवांगे, किते खेत में हांड के आवांगे, पर सारी बात पे पाणी फिर गया भाई, किते घर तै बाहर नहीं लिकड़ा जांदा। इतना भूंडा जाडा पड़ा है कि मेरा घर बंद हो गया सारा भाई, आड़े नीचे तो घाम लागै ए कोनी, ऊपर जाके बेशक बैठ जाओ। तो ईब है म्हारी भिवानी जाण की तैयारी। हम मम्मी बेटा नहा धो के तैयार हो लिए। हाँ भाई, तो यो जो सूट तमने देख्या मेरा, यो मन्नै इब्बे सिमवाया है। तो इब जाडे का यो काम है कि भाई मैं अपने दो जोड़ी कपड़े लेके आई और वो दोनों जोड़ी धो दिए चोखा है, तो नया सिम रहा था, मैं कहा ले यो पहर लेवां आज, इस करके नै धो दिए थे। बस सूखा हाथे कोनी, पहलड़े सूखे हैं कोनी नै, उसते पहला मतलब आगले धो दिया। हाँ, दूसरी बात फेर चेजी लागे रही है, तमने बेरा है, तो चेजी में है ना भाई, घर के काम में बरकत कोनी आया करे ना, सारा दिन न्यू काम चाली जाया करे। और जिस तरह भाई ये तीन कमरे हैं अपने, सारा मुद्दा सुद्धा सामान इन्ने में गेर राख्या है, सारा कोई खाट पीढ़ी खड़ी पड़ी, बस सारा सामान का यो ही चक्कर हो रहा है। तो जिस तरह बाहरली छाया में सारा दिन उड़े भी जाणा पड़े है भाई, के कुछ करण लाग रहे हैं मिस्त्री, उनके धोरै सामान लेणा देणा करणा, सारा ही करणा पड़े है। तो इन्हें तो फेर भीतरली बड़ावां, रेत के पाया सुद्धा भीतर, कोई सीमट में उड़े पाणी खिंडा राख्या हो, तराई तरुई कर राखी हो, तो उनके पाया सुद्धा भीतर। तो सारा दिन बस नुए चाली ए जाओ, खिचपिच खिचपिच की। मैं राम घाम कोन काटदा जब जमा ए घणी हो रही है। तो मैं बाहर लिकड़ आई थी, बाहर तो जमा ए सुथरी वीडियो बने है। बस इब मैं जतीन का वेट करण लाग रही थी कि जल्दी सी वो स्कूटी काढ ल्यावे और हम भ्याणी पहुंच जावां। तो भाई ईब पहुंच गए हम भ्याणी मेम गेट पे। उरे हमने प्रधान जी मिलिए थे। म्हारा आण का बिल्कुल भी कोई प्लान नहीं था। मखा अपना आड़े मंगा दूंगी मैं, तो थारा जी करा वो खा लियो, क्योंकि मन्ने मेरा खुद का जन्मदिन का इतना ज्यादा शौक नहीं है कि हाँ मेरा न्यू कर लूँ, न्यू बर्थडे पार्टी होनी चाहिए, मतलब जमा ए कोनी इतना के कितना ए कोनी। पर ये और कोन सांस लेण देंदे मन्ने तो। तो प्रधान जी बोले कि तम आ जाओ, नरे फोन करे इनने। मखा कोनी आंदे, इतना जाडा, इतना जाडा, मैं कोनी आ जा मोटरसाइकिल पे। बोले आ जाओ, आ जाओ। न्यू कह के ना भाई ने कई बार जतीन धोरै भी फोन करी गया। तो फिर जिस तरह म्हारे ती एक बार न्यू बात डन हो ली, ठीक सै हम आ जावांगे, तो उसके बाद इस आदमी ने मेरे धोरै एक बार भी फोन नहीं करा। मैं चाल पड़्या सूं के हाँ ना, सीधे जतीन कन फोन मिलावा, हाँ भाई कोई सी आओगे, न्यू करोगे। यो किते बाहर जा रहा था, इसने अगला चाल्या है कोनी, उसते 1 घंटा पहले कह दी कि मैं तो इब चालांगे बोले 5-10 मिनट में। तो यो न्यू बोल्या मन्ने एक आधा काम सै, इतने मैं आ जाऊंगा। अगला मेरे धोरै फोन करदा है कोनी, आ गया आड़े भ्याणी, म्हारे तै पहला 1 घंटा पहला पहुंच लिया है। फिर हमने उलाणे देवे, अक तम आओ कोनी, थारा तो यो काम सै, सारी बर तू तो लेटे चाल्या करे, न्यू सै, फलाण सै, धिकड़ सै। और फिर और तो और रही खही बात न्यू कहवे कि भाई हम कहांगे ना वो खाणा पड़ेगा, हम कहांगे वो लेणा पड़ेगा। मैं क्यों, जन्मदिन मेरा है के थारा है? मैं तम तो पहला ही प्लान बना रहे हो, फिर इसका मतलब फोन फान करके ना, मैं तो तमने न्यू एडा सा लिया है कि भाई जन्मदिन इसका, इसका बहाने खावां तो या तो ले जाणी पड़ेगी, नहीं मखा रहने दो, मखा मैं तो अपने घर नहीं रह जाऊंगी, रह जांदी तो ठीक रहंदा। तो बोला चाल बता तने के दुआ के ल्यावां। तो भाई जतीन और बोले हम उरे रुक जावांगे, तमने किमे सामान लेणा हो वो ले लो इतने। फिर प्रधान जी बोले कि ना चलो सारे चालांगे, फिर सारे इकट्ठे बैठ के ने किमे खावां पीवांगे। तो आगे हम आए, जाडा चढ़ रहा था हमारे पहला ही, राह में पुलिस ही खड़े। तो मखा रे चार देख के ना डटवाऊंगे एक बार, और तो और उसका मोटरसाइकिल का पिछला डंडा सा कोनी ना पकड़न का, मखा गेलड़ा गेलड़ा पड़ेगा यो भी साका। मैं तो गेल ना बैठी कोनी, मैं तो को बैठूं भाई, पड़ जाऊंगी। तो जतीन का दोस्त है एक, वो बैठ लिया गेल ने। तो मखा चार देख दिए पुलिस आले रुकवाओगे, रहण दो थम। मखा एक जना दूसरी बाइक ले चालो, कोनी माने भाई, न्यू बोले न्यू कह देंगे इसकी आसंग कोनी तेरी। बोला चुप चाली बैठी रही है। मैं न्यू कह देंगे इसकी आसंग कोनी, हाथ में इतना बड़ा फोन ले रही। बोला लेवगी अगली, पुलिस है की हाट इसकी, फोन चाहे दो दो लेवा अगली, उनके की दिक्कत इस बात की। मैं न्यू कह देंगे इसी सिंगर रही है, तैयार हो रही, इसकी आसंग कोनी, झूठ बोलण लाग रही। तो शुक्र है भाई उन्हें रुकवाए कोनी, हम लिकड़े आए। तो सबसे पहला है ना हम बाजार में आ गए उरे, क्योंकि प्रधान जी ने कि मैं तो न्यू कही थी मेरे ती ले, तेरे ती किमे दिवाऊंगा तेरे जन्मदिन के नाम का। भाई मैं खुद तै लियाऊं और तो आ चीज तेरा पसंद कोनी, और या बात सै भी साची भाई। मतलब अगला कोई भी चीज लेके आओ ना, उस चीज ने मैं नाट्या तो हाथ कोनी करूँ, उसका मन रखण खातर के मन्ने बढ़िया कोनी लगी, या बात कोनी कहा करूँ, और ना ले या भी कोनी कहा करूँ। मतलब चाहे कितनी बुरी हो, अच्छी बताया करूँ और उसने पैरा भी करूँ है। तो फिर इन्हें बोले, "तेरा पसंद तो आओ कोनी, इस घर में आना, फिर उसका तो बेरा पटे जा है, किस मिजाज का आदमी है। तो चाल बोले, तन्ने पसंद की दिवा दूंगा।" मखा, "रहने दे, मन्ने किमे कोनी चाहिए।" "ना, ना, ले लिए, तन्ने किमे लेना हुआ।" चलो यार, तो छुट्टी कर रखी। फिर मैं सावन की ड्रेस देखण लगी हूँ, तो मखा सावन की ड्रेस ले लूँ मैं, क्योंकि इसा जाडा है यार, फिर के बेरा बहनी आया जाओगा कि नहीं आया जाओगा, तो मेरी जरूरत की चीज है ना जो, वो मैं ले लूँ हूँ रहते हैं। तो फिर भी मैंने सावन की पहला गरम ड्रेस देखी, अपर वो देखे, फिर इसने शर्ट वगैरह यो सारा सिस्टम देखा। फिर वो मेरे कति कोन जचे ने, फिर मैं अलग तै देखण लगी जींस। सेवा कर दे मेरे छोरे की। तो फिर जतिन इसी ट्राई करवा के दिखाओ था, बोला, "खुली खुली जींस ले ले तू सावन।" फिर ऊपर वाली देखा थी, मैं टी शर्ट लेवा गरम है भाई, जैकेट सी लेवा, के सौदा लेवा, फिर इस पर ब्लेजर, ब्लेजर ना, हाँ, हुडी में दे भाई, हुडी में दे, गोल अलग वाली चीज लेवांगे। हाँ, तो फिर जो भी हमने ली है, वो तो हमने घर ने जाके दिखावांगे कि भाई, यो छोरा लंबा तो ठीक सै, लेकिन यो ठाडा कोनी, तो हर एक चीज है ना, इसका फिट कोनी आंदी ना, वो ढीली रह जावे है। इस वजह से जमा सारी चीज परा परा की देखनी पड़े, साइज देखे तो किमे कोनी होंदा ने। पर माने एक आधी तो इसी वजह साइज की फिट आ जाए, एक आधी उससे 2 नंबर छोटी आ, मतलब फिटिंग में हो ना, वह चीज अच्छी लगे, तो ज्यादा खुली खुली अच्छी नहीं लगती, पतला है ना। तो इसी वजह से भाई ये सारी चीज हमने इसकी ट्राई करवा करवा के ना दिखाई जतिन ने। बोला, "आज तो ना मेरी कपड़े दुआ के ले जाऊंगा, तेरी मम्मी पापा ही दुआ ले जाऊंगा।" मखा, "चल तेरी पसंद देख लेवांगे।" कि बर्थडे पे ले गए थे हम इसकी ड्रेस हुआ, तो उसका न्यू दिक्कत हुई, धोंदी है ना, 1 इंच ऊंची होगी पैंट। मखा भाई, ये तो 1350 रुपये न्यू पानी में गए। तो फिर कोई बात नहीं हुआ, ऊपरली तो उसकी सही है, वो पैंट ही लगती पहरी जा भाई। मखा, ये मैं इसके कपड़े धर दी भी कोनी, जुकर इसका बर्थडे हो गया, किते ब्याह सा के ल्यावा ना, फिर मैं लगते मखा पहरी जा भाई, ये तेरा 2-3 महीने पाछा आने नहीं। उसके बाद फिर सावन की ड्रेस लेके ना उड़ते हैं, और फिर आगे हम उड़े हैं गुड्डू गारमेंट्स वाली, गुड्डू गारमेंट्स का सारा है या लक्ष्मी गारमेंट्स है, हरिओम गारमेंट्स, इसा नाम है कुछ इसका। तो इस पे आगे भाई हम स्वेटर लेने खातर, क्योंकि इनकी गुड्डू गारमेंट्स वाले ने इसकी दूसरी दुकान पे मिला स्वेटर वगैरह, तो फिर मखा आड़े ते ले लो भाई, इतनी दूर कोनी हंडा जांदा ने। तो फिर मैं अपने खातर स्वेटर लेने लगी, तो तीन चार मैंने ट्राई कर करके देखी, बाकी प्रधान जी ने तो दूसरी पसंद थी, या एप्पल कट आली तो मन्ने सही लगी, या पहर की देख ली। उसके बाद इनने ना या पसंद थी, या स्वेटर थी भाई 1400 रुपये की, ठीक है। लेकिन मैंने या पहर की देखी तो इतने रुपये या मांगदी कोनी लगी मन्ने, इसकी वजह से मैंने या ली कोनी। लेकिन या प्रधान जी ने पसंद थी, बोला या सुथरी लगी, तो मैंने कोनी ली भाई, दो ली है मैंने, जुन सी भी ली है, वो तो हमने घर ने जाके दिखाऊंगी। फिर बाहर लिकड़ी तो मन्ने टोपे दिख गए, मखा ले एक टोपा तो मैं भी ले लूँ। फिर मैंने या टोपी सी पहर की देखी, मखा या ले लूँ के, बोला या ना ली दे, इतना बड़ा ढिंग सा सिर लगा इसमें। बात तो सही सच्ची भैया, मन्ने तो सही लगे थी, फिर मैं बोली ना बहुत भुंडी लगे, तो सिर देख ले एक बार तेरा क्यूकर लगे है। फिर मैंने यो टोपा ले लिया था भाई मेरा जो पहर रही हूँ। एक यो है, कितना एक यो टोपी वाला है। एक यो है, देख एक यो है। हो रे घर में पड़े, पड़े तो जान की ना कहीं जराब, दस्ताने, टोपा के काम पहन का तुम्हारे घर में ओड़े कोनी कितने एक पड़े हैं। मेरे पास नहीं। फिर मखा ले लागे हाथ जराब भी ले लूँ हूँ, क्योंकि जराब एक पागी रे कोनी पाई, यो चक्कर रहा। तो भाई 100 रुपया की चार दियो था, मखा ले भाई दे दे ये जराब मने चार। तो फिर हम आए, कड़ै आए, गोली स्कूल धोरै, एसएसडी स्कूल है जो, उड़ै आए। उड़ते है ना, मैंने एक कुर्ते की लैस लास मिलवानी थी, वह मिलवा के ना मेरी नजर गई जुत्ती वाली दुकान पर। फिर मेरा एकदम, हाय, मैंने तो जुत्ती भी लेनी थी। फिर मम्मा तो जुत्ती और लेनी है, बोला ले ले। मैं कहा, ओहो, आज तो खुली गोज कर रखी कि मैं ले ले चाहे। तो भाई मैं देखण लगी थी जुत्ती, तो जुत्तियां का यो चक्कर हो जाए कि सारी अपने धोरै हो ना, उसे कलर हो जाए, उसे उसे डिजाइन हो जाए। मखा के लेवा भाई, नया तो कुछ है कोनी। और इसमें तो ये नरी सुथरी सुथरी दिखे, वीडियो में तो मैं देखूं जी, बाकी दिखण में इतनी सुथरी कोनी थी ना ये, जिसी दिखे। देखियो कलर भी इतना मस्त लगे है, वो लगता ही दिखे है, लेकिन इसका पंजा ना आगे तो जम्मा छोटा था, जम्मा छोटा पंजा, आंगली आंगली भी ढंग तै कोनी ढकी जाऊँ थी इसमें। तो इस वजह से ये मैंने कोनी ली ने भाई, और जो भी मैंने ली है वो मैं तमने घर ने चाल की ने दिखा दूंगी। फिर भाई बाजार में तो जो सारा सामान लेना था वो ले लिया कि ने, मेरे ती तो इनने दुआया था भाई, जुकर स्वेटर होगी, जुत्ती होगी, ये टोपे टापा सारा सामान मेरा जो था, और जुकर सावन की ये भाई ड्रेस ड्रेस और कुछ सामान लेना था वो मैंने ले लिया था, जुकर मेरी मम्मी ने दिवा दिए थे। कहने का मतलब उसके बाद फिर हम आए हांसी गेट पर, जड़ा हम उस दिन पहला आए थे ना, उड़े यो छोला समोसा खान खातर, हांसी वाले का स्पेशल छोला समोसा, रोहतक गेट पे आए हम यो खान खातर। तो वे बोला, "के खाओगे, के खाओगे?" नहीं बोले, "हम तो पनीर की सब्जी, रोटी, ये चीज खावांगे।" मैं तो खाऊं कोनी, रात होण हो रही है, घणी कोई सी चालांगे। बोला, "ठीक सै, तन्ने छुटवा देंगे, हम तो सब्जी रोटी खावांगे, तू के खाओगी?" तो हमने छोला समोसा ही बनवा लिया एक एक। उसके बाद फिर हम इसके साइड में एक केक की दुकान थी, तो मैं बोला के लेओगे घर खातर, ज्योति और खातर, मैं पेस्ट्री ले लेंगे, पिज्जा ले लेंगे। फिर जतीन है भाई, वो मान्या कोनी, बोला ना केक ले ले, केक ले ले। मैं केक मन्ने आज तक काट्या ए कोनी है ना मेरे जन्मदिन पे, तो आज के नई बात है कि केक ले लेवां। पर इसने कह के ना उस दिन बोले, यो केक काट दो और यो दे दो भाई, मतलब केक ले ले बेबे, पेस्ट्री भी ले जाओगे भाई, एक एक देओगे, यो काट लियो, सारे जने खा लियो। मगर रहने देने, पर कोनी मान्या ना, यो इसने केक ले लिया। बोला, के नाम लिखवाऊं? मोनिका नाम लिख दे। मन्ने अजीब सा लगे, मैं कहा, ना भाई, कोनी लिखना मोनिका नाम, ये बहुत बढ़िया कोनी केक और ना नाम मन्ने अच्छा कोनी लगे लिखदा। तो फिर मैं बोली कि भाई, मेरे चैनल का नाम लिख दो इस पे। बोला, फिर मैंने पूरा नाम बताया, मोनिका लखन चौधरी। बोला, बड़ा नाम हो जाएगा, तो क्यूकर नै उड़ाऊं, दो तीन चेपी लागेंगी। बाकी क्यूकरे भी लिख दे, चाहे तो बिना नाम का छोड़ दे। फिर जतीन बोला, ना, बिना नाम का तो कोनी छोड़ना, नाम तो लिखवाऊंगा मैं, पूरा लिखवा दे। तो मोनिका लखन चौधरी मेरा स्पेशल नहीं भाई, अपने चैनल का नाम तो आण दे तू। फिर इसने, आंटी ने जो है पूरा नाम लिख दिया इस पे। और इतनी सावन अपनी चॉकलेट चाकलेट वो लेने लाग रहा था, मतलब डब्बे की पैकिंग इसी बना दे हैं उन चॉकलेट वाले की, वो गोले से चूरन वाले होया करें ना, वह घाल रखे एक डिब्बे में इन्होंने। और रुपये उसके 150, पांच गोले से घाल रखे, मैं दुकान में तै लिया और ये 5-5 रुपया क्या है। तो ये पहुंच लिए थे भाई घर ने हम, और घर ने आंदी आंदी हमने कति जमा रात हो गई थी। हमारे घर के फोन कर कर बोले हो गए थे, छोरी कोई सी आओगी, जमा अंधेरा हो गया, सेती छोरा है। तो ईब आंदी है मैं ज्योति ने सामान दिखाने लगी थी, ज्योति ने मेरी मम्मी ने दोनों ने। फिर मखा मन्ने है ना पाछे तो जाए पाछे वीडियो बनाने का टाइम ही कोनी लगता सामान दिखाने का, तो ताम ही देख लो, मतलब ताम देखो ना जब मैं वीडियो ही बना ल्यूं हूँ। तो इब या सावन की ड्रेस दिखाई, या सावन की ड्रेस थी भाई। और इब तो इसा रासा हो रहा है कि इतने की है तो बड्डे की, इतने की है छोटे की, इतनी महंगी महंगी है ओडड़ बालका की भी ड्रेस। टोपा यो ल्याई थी और चार जोड़ी मैं मेरी जराब ले आई थी। मम्मी बेटी बोली, बोला, चार जोड़ी और लिया और हम राख लिया, और मैं ये तो हम राख लियो, मैं जांदी ले जाऊंगी। और ये मेरी जूती लाई हूँ भाई मैं, देख लियो किसी लागी तमने। चाम की है ये, लेना तो कोनी चाहूँ थी मैं चाम की, दूसरी लेना चाहूँ थी मैं सिंपल वाली, लेकिन फिर मेरे पसंद ही कोनी आई ना, बस सारे डिजाइन थे मेरे पे, तो इस करके फिर मैंने ये ले ली। और ये सावन लेन काढ़ने लग रही है आपके ले आया गोले से। और ये भाई मेरी स्वेटर लेके आई हूँ मैं, या तो एप्पल कट वाली है, इसमें तीन चार कलर थे, इसमें पिंक भी था, एक था इसमें ब्राउन सा, फिर यो व्हाइट है, अच्छा लगे मन्ने। प्रधान जी भी ने बोले, यो ले ले, यो सुथरा लगे, सारे सूटा पे बढ़िया लगेगा यो। मैं तो लाइट लाइट पिंक सा था वो ल्यूं थी, पर ने बोले ना यो ही ले ले। एक फिर मैंने या ली भाई, इसकी भी कति बढ़िया, मतलब वो आई थी लुक पहर के देखी जब मैंने, मतलब ये तो कौन सी पहर के देखूं ना, हाँ या सही है, ले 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 ले, न्यू सोचा वार होण ते बच जाओगी, जल्दी सी काढ़ ले चला इसने। मैं कहा तारी मैं मानूं कोनी, जो चीज मन्ने पसंद आओगी मैं वाई लूंगी। और यो है भाई मेरा जन्मदिन का सूट, यो मैंने लिया है उरे ते साहिल धारीवाल कलेक्शन पर ते। इसकी लैस लास मिलवा के लेके आई थी मैंने, जो मतलब जड़े कड़े भी लगवाऊंगी वो तो हमने फुल लुक तो इस सूट का तैयार हो जाओगा, पहरूंगी जब ये दिखेगा। आंदी इन्ना अपनी चॉकलेट पाड़ ली, मखा रै ये लाडुआ के इतने रुपये क्यों धर के आया? तो बोले ये चूरन वाले तो कोनी थे, पर मैं तो सोचू थी चूरन वाले, लेकिन ये चॉकलेट वाले लिकड़े। तो ये हमने सारे ने एक एक देने लग गया था। इब हमने हमारा केक धर लिया था। ये शॉर्ट वीडियो तो थारे धोरे जन्मदिन वाली भी और के है जो केक काटा था हमने वो वाली भी सारी शायद मैंने शेयर करे दी, पक्की तो याद कोनी। तो फिर ये हम केक काटन लागे थे और मेरे जन्मदिन पे पहली बार ऐसा होया कि मैंने केक काटा, क्योंकि ये चलत्तर मन्ने अच्छे लगते कोनी भाई, छोटे टाबरा के होया करेंगे, है ना। तो आज मेरी मम्मी कने, मेरी मम्मी भी राजी हो रही थी, ला मेरी बेटी का जन्मदिन आज मेरे कने मनाऊं सूं मैं।